हे ये बाबूसा ए हो चलिए हे हो मैं एलियाई। ए हो जइबै हो। अदुआ लीलाधारी माली हे यई नपटलिया बघबा के बाबू सा हो निरमोहिए हे हो जुमिए हे योगलियो। এই জমালো মারা রাজি হে এই না হে। प्रणाम मरर बाबा। हेलो, खुश रहो दुल्हन। मरर बाबा। हाँ। आये अभागिन से पोपी नगरी में कौन गलती भागल? गलती तऽ कोनो न भेल दुल्हन, आ नहि तऽ बड़का गलती भेल। कौन गलती मरर बाबा? अच्छा ये कहू दुल्हन, समाचार कहू, यहाँ के स्वामी जे 12 बरस बनकल्ली के गेल रहे, वो एले कि नहीं एले? नहीं मरा रजियो। हाँ। नहीं एले। नहीं आयल? ना। आहा। अच्छा ये कहू दुल्हन, अच्छा कते दिन भेल यहाँ के स्वामी के कल्ली बन जनाय? स्वामी के 12 बरस में 10-5 रोज कमी हेते। सुनला की कहलका? ए तू ठीके कहे रहे, कहै छै 12 बरस में 10-5 रोज कम छै। आँय? 12 बरस में 10-5 रोज कम छै। से ई केना जोड़ै छै जे 10 रोज 5 रोज कमे छै? अपना आरके जोड़े छियै 12 बरस भेलै, आ ई कहै छै 10-5 रोज कमे छै। लागै छै स्कूल आर नहि गेलै कहिये। ना। अच्छा, रुको। मरा रजी। हाँ। बात की छियै किया कॉपी नगरी के बाबू भैया माँ मोहन से द्वार पर भीड़ लगेने छियै? ला अब पूछो, कहै छै बात की छै? बात की छियै? हाँ मरल बाबा। दुल्हन। हाँ। दुल्हन के दुल्हा जी के कते भेल थे ना दिन? 12 बरस में 10-5 रोज कमी है। ओ वाह। अच्छा एगो बात पूछै छी, से यहाँ केना जोड़ै छियै? हमरा आरके जोड़ै छियै तऽ 12 बरस होइ छै, आ यहाँ आरके 10 रोज घटि जाइ छै, ई केना भेलै? हेने सुनो ने, जहने साउस ओहने पुतोह। आ तहने मरल। हे मरर के कोन गलती छै? मरल जी। यो आ ई बुढ़िया आ ई दुल्हन तीनों मिली भगत छी, हम तऽ तीनों के देख रहलियै ये। एहो तोरा घूस देल छ, तू बगल रह। अच्छा, हम- हमें पूछे छियै दुल्हिन, दुल्हिन हे। हाँ। अच्छा एगो चीज पूछे छियै, बुझे हेबै तऽ हाँ कहबै, नहीं तऽ नहीं कहबै। कर्म क्रिया बुझे छियै? ना। ओ बाबू नहीं जाने छ। फिर तोरा पुछलियै है। आ दुल्हिन? हाँ। क्रियाक्रम बुझे छियै? क्रियाक्रम? नहीं मरार जी। ओ बा अग्निदान? मरार जी उ बुझै छियै कि मरवा दान होइए। हे ओ बा है, ओकरा कहै छै कन्यादान। वह कन्यादान। हमें कहै छियै अग्निदान। यहाँ के पूछे छै अग्निदान तऽ यहाँ के छियै कन्यादान। हाँ मरल बाबा। अग्निदान नहीं बुझै छियै? ना। अच्छा रुकू। अच्छा पीर कुटे देखलियै ये ककरे? मरार जी जे संसार में जे सिया पिया के खोइ गेलै ओकरा देखलियै। हाँ, अबरी अबरी ठीक कहै छै। अबरी बुझलियै। वह प्रकार से बुझ जाइयो यहाँ के स्वामी दुनिया में नहीं है। आइ लेल कहै छी दुल्हिन कि आइ पूरा नगरी के बाबू भैया माँ बहन आबि के सब बैठल छै आ सबके कहनाइ भेलै कि यहाँ के स्वामी के नाम से 7 बान के कुश के कुशपुत्र बना के आ यहाँ जे शीत में सिंदूर पहनने छियै, आ शीत के सिंदूर के पानि से धोइ देत। आ ई जे रंगीन वस्त्र पहनने छियै, वस्त्र के उतरवा देब। आ जोर जबरदस्ती क्या के वनानो जो मानबै तो जोर जबरदस्ती क्या के हाथ के लाही चूड़ी फोड़ देब। आ कोनो घाट पर ला जाके यहाँ के स्वामी के नाम से अग्निदान करा के दाह संस्कार किया करवा देब। आ पीर कुटाब पीर। आगे माँ आइयो। उ कान्ने खिजला से नहि छै बुझै वाला। आगे स्वामी के करा नामग। आगे पागाली गे मना आलियई। उ कान्ने से नहि हम बुझब। एगे प्याला आमे आगियो। एगे ते ए बंगे। आगे माँ जाओ दिनेश बाबू। माइयो। आगे स्वामी के करो न मांगे। आगे पागा लीगे बना आली आई। धैरज मानू धैरज, अब जे है करे से भए गेलै। आगे पॉपी साना नगा नगे माँ आइयो। आगे माँ आइयो। आगे स्वामी के कराना मागे। आगे आजू धोतई सिंदूर पूरा पा। एगे प्याला आना धोवई। एगे मा Listening to आ आगे माँ माइयो आगे स्वामी के के नाम से गई आगे सीता के गई सिंधु पूरा आगे धोई ये में दे तई गे मा आइयो मरर जी की भेला दुल्हन हे ए ए गे मर गेलो गे ए दुल्हन ए गे ए गे मर गेल हे ओ बाप ए हे दुल्हन हेलो हे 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 हटा न हे हो हटा न हो ए गे ए गे लागे छौ दाँती लागि गेलो हे हे ए गे ता ए गे नाक मुन हे गे नाक मुन हे गे ए रे बढ़िया रे हे रे की कह देलही बढ़िया रे हे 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 दुल्हन नाक मुन ही लगे दाँती छोड़ा न तब गारि दी है कत्ता से कोढ़िया मारल रहे रे रे एक हे गारि दै छी हे रुक रुक हे रुक दाँती छूट गेलो रुक हे मरर जी हाँ क्यों तू हमरा दुल्हन के कह देलहो तोरा दुल्हन के हमे की कहब की कह देलहो जे हमरा दुल्हन के एना दाँती लागै छै फक फक अच्छा हेने सुन अच्छा एक बात कहै छियो तू जानै छी कि ना हमर बेटा मरि गेलै मरर जी तोरा के है पोपी पुनंद ग्राम के मरर बना देलक रहे एहू आम वाला आ एहू एहू आम वाला एकरा मरर बनेलको ये हेने सुन मरर जी हाँ तोरा पोपी पुनंद ग्राम के मरर बना देलका लेकिन तोरा ज्ञान नहीं भेलो हे बेटा हमरा तू ज्ञान सिखेबी हाँ? बात ठीक कहै छौ हे गे बड़की माय बात करते रहबी दाँती लागतो मरि जेतो देखी न हे बे देख ले दुल्हन हे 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 दुल्हन हे हो मरर तोरा नीक नहीं हेतो हे नीक केना नहीं ते तोरे देखना छै कि हमे तू क्या एहन बात हमरा पुतोह के कह देलहो अच्छा हेने सुन तू जानै छी हमर बेटा मरले ते तोकरा तू कहली किया नहीं हे गे बुढ़िया की छै रे तोरा नीक न हेतो तोरे ने नीक हेतो रे कोढ़िया हमरा घर में जाब के आगि लगा देलही तू जते गारि दै छी तोरा नीक न हेतो आहो मरर जी हाँ तू की कह देलहो हमरा पुतोह के तोरा पुतोह के इतने टा कहलिए कि दुल्हन कहू हाल समाचार यहाँ के स्वामी आयल कि नहीं आयल मरर जी जब तू हमरा से पूछिए रहलो रहे तो हमरा पुतोह के क्या ई बात कर हे गे तोहर बेटा केंदली गेलो केंदली में मरलो कि बचलो की भेलै 12 बरस होइ वाला छै आ जकरा 12 बरस भए जाइ छै ओकर दाह संस्कार होइए कि नहीं होइए तू गाँव समाज में ककरो से जाकर पूछी तऽ मरर जी हो हाँ मरर जी कोनो भी केकरो बात कहल जाइए तो बाबू सिस्टम से कहल जाइए बेटा खब सिस्टम छै समझली तू अगर केकरो डायरेक्टे कह देबो कि तोहर घर वाला मर गेला बोला तोरा उ की से कहता तो तोरा जखना हमें छिपा के रखे वाला मरर नहीं छिए हम ए जखन हो तो हरे जे घर में मरारा जी बेटिया हो पू तहुआ न बाबुआ उ सबके घर में छै संसारे में आई तमारर जी हो पोपी हो पूराना नगा हे गे तोरा या तोरा सनक कुत्तो के धरती पर कोई नहीं देखलकै ये ए रे आज तक हमर पुतहु नहीं तक जानलक रे कि हमर घर वाला कते गेलैया जानतो केना तू तऽ कहियो जनेबे न करै छी हैं हे गे तोरा जे कहलियो गे बड़की में जो तोरा घर में और कोई ओकरा बुझा समझा दही ओकरो से कनिटा समझ ले तू एको बेर कहली हमें कहलिए तब न कहने लगले हैं कहने लागले मरर जी जाहि दिन से हमर बेटा गेलै हाँ ओहि दिन से संसार के कोन एहन लाड़ प्यार नहीं छै जे हमरा पुतहु के नहीं देलियै बाबू आ तू केना हमरा पुतहु के जाय केना हे देलहो रे सुन उ लाड़ प्यार के छोड़ आब की हेतै पहिले आगू के बात सोच। हमे कहै छियौ तोरा सनक दुल्हिन के नहीं देखलकै हैं? अरे छौ घर में छौ। दुल्हिन आ, छौ तोरा घर में। पूछी हे ने हे सुन। रुक, तू ककरो से जाके पूछी, तीन तीन गो पुतोह बसैया हमरा। 3 गो पुतोह, पहिले पुतोह वाला छौड़ा यही करे छै। अरे तो लाज नहीं भलो कनिटा जे हमरा पुतोह के कह देलही। अब तोरा विश्वासे नहीं छौ। 3 गो पुतोह छै हमरा के। 3 गो पुतोह छौ तोरा। आ इतियो पितियो ढेरिक छै। अच्छा मरर जी देखलो हमरा पुतोह के? मार तोरी पुतोह के देखेबी तब न देखबै गे। ठीक छै मरर जी देख ले हमरा पुतोह के। ठीके छै, हे आइ। लड़की हे गे दुल्हन के मरर जी के देखा दही। बैठ। आइ गे माँ हमरे गे, हे गे दुल्हन के देखा न दही। आ बड़की माँ। हाँ मरर जी। कुछो हुआ लेकिन तू पुतोह चुन के कैली। एगो बात जान ले मरर जी। हाँ। कि हम 2 गो टका दहेज नहीं लेलिए बेटा। तू की गे? जाने छो? की गे बड़की माँ के भूल गेली? की बात छे रे? मना भूल गेली? हाँ? ओ, ई की कहलकै हमरा जे हम भूल गेलिए? मना एगो के देहो एगो के सेहो। हाँ? अरे बोलभी ने जे हे के तोरा से की काम नहीं भेलो। कही ते तोहर पता छियो तखनी से खूब नाचे छो अकेले में। हे रे हमरा तो बहुते पोता छे, तू अखन देखलिए कहाँ? सुनही बड़की माँ। हाँ बोल ने। सठा देली कि बचल रे। कौन चीज रे, कौन चीज सठ गेले रे? अभी मरर जी के जे देली त सठ गेलो कि छौ। कहलियो ना ज्ञान के ना लेलियो त कते देह में लागलो। अब कह आ? रुक बड़की माँ, ककरो जे कोनो चीज खाय ले दै छै त खाइते खाइते सठि जाइ छै कि नहि सठि जाइ छै से कह। बाबू खा वाला चीज सठैये बेटा। हमे वएह ने कहै छियौ जे भेलै देलही आ कनि देर बाद सठि गेल हेतै छौ ने। नहि बेटा खा वाला चीज सठैये, देखै वाला चीज नहि सठैये बेटा। त बचल छौ त हमरो देखा दे। अरे तोरा बड़ा दुल्हन देखै के शौक छौ। अब ले हैं त हमरा आँखि नहि देलकै भगवान। आँखि देलकै दुल्हन लाबलियै कुछो। दुल्हन ए बला ए बुढ़िया के कहै छै त कहै छै कहै छै हे गे हमर मोन छै हमे की लाबबै नहि लाबबै, हम अपना मोन से नहि लाबबै आ तोरा कहि देबौ कि हमे हे देबै हमे ओ देबै। तोरा हैं? देखै के मन छौ त तू लाबलही की सब हमरा कहबही ने। हे गे ई सब चीज नहि पूछै छै गे, जकरा देखना है छै ओ अपने खुशी से लए के आबै छै आ तू पूछै छी एना मे बता त। अच्छा ठीक छै देख ले। अच्छा सुन, आ जब तू कहि देलही की से लाबली त सुनही की से लए के एलियै ये। तोरा ले, तोरा दुल्ही ले, तोरा ले लए के एलियै ये कान के झुमका आ तोरा दुल्ही ले लखनऊआ साड़ी। रे कोढ़िया तोरे बाली ले तोरे साड़ी ले हमर दुल्हन बैठल छै रे। अरे तू बड़ा अथी चीज साड़ी लए के एलही दुल्हन ले। एके हमरा गैर किया दै छियै एते? एके एक बेर इहो छौड़ा के देखा दही। अरे देख ले। देखा ना त हम देखै ले त तैयारे छियै। अरे वाह हे गे बड़ा नाम कह देलही तू। बड़की माँ। हाँ। कोन खेत से एहन लाबली गे? यहाँ सब बात कहै छियौ ने ई खेत के चीज छियै रे। वएह कहै छियौ अकेले गेली रहे घर देखिया कि और कोई गेले रहे? ए बोले की न कहै छौ तू ही छी कि तोर सोसे छौ? हाँ दुल्हन। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जेता। दुल्हन ज्यादा तू आराम करिहो, हमारे बाबा से बात कर ले छे। गे ननकी की? दुल्हन के लेने जो कनी सेवा कर दी हो बेटी। ठीक छै जाइ छियौ। जो जल्दी सुना। गे बड़की माय चल ऐसा गप का छोड़, आब ई कह कि बेटा के दाह संस्कार करभी आ भोज भात देबही कि नहीं देबही से कहता। मरर जी जब तू सब पोपीपुर समाज एक छो बेटा तो भोज तो हमरा करे के पड़ते बाप। हे गे मान हे गे एक मंडल है गे हमारा गे बात का एक मायो मनली है। अमेरिका के मानी है गे बचनिया। भरा लगा सभा में। बेटा मान भी के नहीं कभी से कहो। मरर जी जब तो पोपीपुर समाज सब एक छो बेटा तो भोज तो हमरा करे के पड़ते बाबू। बाबू जरूर भोज करबो बेटा। भोज करे के लिए तैयार छी? हाँ बाबू जरूर भोज कर देबो। जब तू भरल सभा में भोज कैसे ले ले तो यो कह दे बड़की माँ कि क्या सांझ भोज देबी। मरर जी 3 साँझ भोज जरूर देबो बेटा। 3 साँझ भोज दे देबी? हाँ मरर जी। हे गे बड़की माँ। हाँ बेटा। यो कहता पहलुक साँझ में कथी के भोज करबी? पहलुक साँझ में बेटा दाल भात तरकारी के भोज करवाओ। और दोसर साँझ? और दोसर साँझ में घूम घुमौआ। हे गे घुमा घुमा किया बोले छे? बाबू गाम गाम खा छो पता नहीं लगे है। सुन अच्छा ओहो घुमा घुमा जे बनावे छे क्या? हाँ बेटा। ओ जिलेबी पूरी के? हाँ जिलेबी पूरी के भोज देबो बेटा। तेना कौन जिलेबी पूरी के भोज करबे? आ तेसर साँझ में कथी के भोज करबी? आ तेसर साँझ में बेटा उजरा या करिया गोले गोल देबो। सब बात के घुमाइए घुमाए बोले छे। बाबू गाम के मरर छी हो इतनोटा बात नहीं समझे छो हो। गोलका गोलका रहे छे का? हाँ बाबू। ओ रसगुल्ला के भोज देबी? हाँ बाबू। हे गे बड़की माय। हाँ बेटा। भोज बड़ा बढ़िया छो, कोनो चीज घटे नहीं दी है। ठीक छे बाबू कोई चीज नहीं घटतो। आ जो कोनो चीज घट जेते तो तोहर बदनामी हेतो। ठीक छे बाबू नहीं घटते बेटा। अब बारिको यार लेबे बाबू you व्यवस्था तू क्या कही हो? सारा के सारा व्यवस्था हम क्या देबो, लेकिन एगो बात हमरो मान लेबे और बोलो ने बेटा। नहीं गे आ जो नहीं मानबे तो भरल सभा में हमर बेइज्जती भए जेतै। नहीं बेटा जब एते बात मना लेल हो तो एगो बात जरूर रह जेतै बेटा। हे गे बड़की माँ जो हमर बात के नहीं राखबी ए भरल सभा में हमर बेइज्जती हेतै। तोरा कहै छ ने बेटा तू बोलो ने बात रह जेतो बाबू। मान लेबे ने? जरूर मान लेबे बेटा। जाय दिन दाल भात तरकारी के भोज करबी। हाँ। आ वही दिन पापड़ देबी ने? पापड़ जरूर देबे बेटा जरूर देबे। पापड़ का तोर है ने। ई कोन गाम छियै? बघवा। हाँ बाबू। नवटोलिया बघवा कहै छै एकरा। हाँ बोलो ने। आइ पूरे गांव समाज के बाबू भैया माँ बहन से जे तोहर भोज खैतो आ सौसे सौसे पापड़ जे पत्री में देखते हे गे नाम भए जेतो नाम। ठीक छे मरर जी सौसे सौसे कहते कहते बुढ़िया के भोज खलिए सौसे सौसे पापड़ दलके बड़ा नाम लेतो हे गे नाम क्या जेबे नाम। ठीक छे बेटा सौसे सौसे पापड़ रहते। आ ई कहत हमें क्या दिन में एबो? आके पचमा रोज चले हो बेटा मुँह धोले धोले हमरा कन चले हो। पचमा रोज चल नहीं भाई? हाँ बाबू। सारा के सारा व्यवस्था का एकदम साफ सुथरा क्या दी है और पूरा पंचायत के नेत दी है। ठीक छे बेटा। ठीक से जो वर्ग में व्यवस्था कर। ठीक छे बाबू। हे श्रोता समाज पोपीपुर नंदग्राम के सर समाज सब मिल के हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै है। घर के देवी गहिल के बाबा धर्मराज के साखी राखै छियै कि हो मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले हेबा तब 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर चले हो, ताकि एहि पॉपीपुर समाज के मुंह में ताला लग जाइ हो मालिक। आगे तो हरे सु मेरा क्या गहीला माल। घर के देवी जागा तम्मा भवानी गे। रही हम माता जी गे, दुर्बल पागे सा सहाई। राखी है ना जरिया के मैया, बेटा के गेहूं परम रखिया। किया है मैया, किया है माता जी, रखिया मैया के बेटा पा नजा रहे ना। आगे आसनी पैते गहिला मार। तारा ताखी जइलै भवानी गे। द्रौपदी पाचा गईते गचुटाकी अब जा रलैया राम। तोहरे सु मेरे क्या है मैया, भोज में गछबे कैलिए, किया है भगवती माँ, किया है माँ है। अत तो हाँ रे सुमेर कमैया भोज